बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको बेहद मेहरवारो ऐं रहम कंदड़ आहे। क़ासीम मीम तिल्क आयातुल किताबिल मुबीन। क़ासीम मीम ही खोले बयान कंदड़ किताब जूं आयतूं आहिनि। लअल्लक बाखिउन नफ्सक अल्ला यकूनू मुअमिनीन इन नशअ नुनज़्ज़िल अलैहिम मिनस समाई आयतन फज़ल्लत अअनाक़ुहुम लहा ख़ादिईन। ऐ नबी मतां उन्ही ग़म में तूं पंहिंजी जान विञाए वेहीं त उहे ईमान नथा आणी। असां चाहियूं त आसमान मां अहिड़ी निशानी नाज़िल करे सघूं था जो संदुन कंध उन जे आॾो झुकी पवनि। वमा यअतीहिम मिन ज़िक्रिन मिनर रहमान मुहदसिन इल्ला कानू अन्हु मुअरिदीन फ़क़द कज़्ज़बू फसयअतीहिम अंबाउ मा कानू बिही यस्तहज़िऊन। वठन रहमान वटां जेका बि का नई नसीहत अचे थी त ही उन खां मुंहुं मोड़े था छॾीं। हाणे जो हुननि खणी कूड़ भायो आहे त सिघो ई खेनि उन जी शइ जी हक़ीक़त जंहिं ते पिया था ठठोलियूं कनि घणनि नमूननि में मालूम थी वेंदी। अवलम यरौ इलल अर्दि कम अंबतना फीहा मिन कुल्लि ज़ौजिन करीम इन्न फी ज़ालिक लआयह वमा कान अक्सरुहुम मुअमिनीन वइन्न रब्बक लहुवल अज़ीज़ुर रहीम। ऐं छा उन्हनि ज़मीन ते का नज़र ई न विधी आहे त असां उन में केतिरे न जझे मिक़दार में हर क़िस्म जूं भलियूं शयूं उपायूं आहिनि। बिलाशक उन में हिकिड़ी निशानी आहे पर उन्हनि मां घणा मञण वारा न आहिनि। ऐं दर हक़ीक़त तुंहिंजो रब ज़बरदस्त बि आहे ऐं रहीम बि। وَإِذْ نَادَى رَبُّكَ مُوسَىٰ أَنِ ائْتِ الْقَوْمَ الظَّالِمِينَ قَوْمَ فِرْعَوْنَ أَلَا يَتَّقُونَ। उन्हनि खे उन वक़्त जो किस्सो ॿुधाए जॾहिं तुंहिंजे रब मूसा खे सॾे चयो हो त ज़ालिम क़ौम वटि वञ, फ़िरौन जी क़ौम वटि, छा उहे डिॼनि नथा? قَالَ رَبِّ إِنِّي أَخَافُ أَن يُكَذِّبُونِ وَيَضِيقُ صَدْرِي وَلَا يَنطَلِقُ لِسَانِي فَأَرْسِلْ إِلَى هَارُونَ وَلَهُمْ عَلَيَّ ذَنبٌ فَأَخَافُ أَن يَقْتُلُونِ। हुन अर्ज़ कयो, ऐ मुंहिंजा रब, मूंखे डपु आहे त उहे मूंखे कूड़ो भाईंदा। मुंहिंजो त सीनो तो घुटिजे ऐं वरी ज़बान बि नथी हले। सो तूं हारून ॾांहुं रिसालत मोकिल ऐं मूं ते त उन्हनि जो हिकिड़ो ॾोह बि आहे, तंहिं करे मां डिॼां थो त हू मूंखे मारे छॾींदा। قَالَ كَلَّا فَاذْهَبَا بِآيَاتِنَا إِنَّا مَعَكُمْ مُسْتَمِعُونَ فَأْتِيَا فِرْعَوْنَ فَقُولَا إِنَّا رَسُولُ رَبِّ الْعَالَمِينَ أَنْ أَرْسِلْ مَعَنَا بَنِي إِسْرَائِيلَ। फरमायां कॾहिं बि न तव्हां ॿई वञो असां जूं निशानियूं खणी, असां तव्हां सां गॾु सभु कुझु पिया ॿुधंदासूं। वञो फ़िरौन ॾे, वञी चओसि त असांखे सारे जहान जे रब इन लाइ मोकिलियो आहे त तूं बनी इस्राईल खे असां सां हलण ॾे। قَالَ أَلَمْ نُرَبِّكَ فِينَا وَلِيدًا وَلَبِثْتَ فِينَا مِنْ عُمُرِكَ سِنِينَ وَفَعَلْتَ فَعْلَتَكَ الَّتِي فَعَلْتَ وَأَنْتَ مِنَ الْكَافِرِينَ। फ़िरौन चयो, छा असां तोखे पाण वटि नंढड़ो करे न पालियो हो ऐं तो त पंहिंजी हयाती जा केतिरा ई साल असां वटि गुज़ारिया ऐं पोइ
उहो कमु कयई जेको करे वेठो हैं, तूं त ॾाढो को अहसान फरामोश आहीं। قال فعلتها إذا وأنا من الضالين ففررت منكم لما خفتكم فوهب لي ربي حكما وجعلني من المرسلين وتلك نعمة تمنها علي أن عبدت بني إسرائيل मूसा जवाब ॾिनो त मां तंहिं वक़्तु इहो कमु भुल में करे वेठो हुअसि, पोइ मां तव्हांजे भव खां भॼी वियुसि। उन खां पोइ मुंहिंजे रब मूंखे फ़ैसिले करण जी क़ाबिलियत अता कई ऐं मूंखे रसूलनि में शामिल कयाई। बाक़ी तुंहिंजो उहो अहसान जंहिंजो तो मूंखे महणो ॾिनो आहे त उन जी हक़ीक़त ही आहे त तो बनी इसराइल खे बानो बनाए छॾियो हो। قال فرعون وما رب العالمين फिरौन चयो ऐं उहो रब्बुल आलमीन यानी सारे जहान जो रब छा थींदो आहे? قال رب السماوات والأرض وما بينهما إن كنتم موقنين मूसा जवाब ॾिनो आसमाननि ऐं ज़मीन जो रब ऐं उन्हनि समूरनि शयुनि जो रब जेके आसमाननि ऐं ज़मीन जे विच में आहिनि, जेकॾहिं तव्हां यकीन करण वारा आहियो। قال لمن حوله ألا تستمعون फिरौन चौधारी वेठलनि खे चयो, ॿुधो था? قال ربكم ورب آبائكم الأولين मूसा चयनि तव्हांजो बि रब ऐं तव्हांजे गुज़री वियल अबनि ॾाॾनि जो बि रब। قال إن رسولكم الذي أرسل إليكم لمجنون फिरौन हाज़रीन खे चयो तव्हांजो इहो रसूल जेको तव्हां ॾांहुं मोकिलियो वियो आहे सफ़ा चरियो थो लॻे। قال رب المشرق والمغرب وما بينهما إن كنتم تعقلون मूसा चयो उभरंदे तोड़े उलहंदे ऐं जेकी संदुनि विच में आहे सभिनी जो रब, जेकॾहिं कुझु अकुल अथव। قال لئن اتخذت إلها غيري لأجعلنك من المسجونين قال أولو جئتك بشيء مبين फिरौन चयसि जेकॾहिं तो मूंखां सवाइ कंहिं ॿिए खे माबूद बनायो त तोखे बि उन्हनि माण्हुनि में शामिल कंदुसि जेके कैदनि में पिया किना थी रहिया आहिनि। मूसा चयसि जेतोणी तुंहिंजे आॾो का पधरी शइ बि आणियां। قال فأت به إن كنت من الصادقين फिरौन चयसि चङो भला आण जेकॾहिं तूं सचो आहीं। فألقى عصاه فإذا هي ثعبان مبين ونزع يده فإذا هي بيضاء للناظرين संदुसि पाता हीअ ॻाल्हि निकिरंदे हिकदमि मूसा पंहिंजी लठ उछलाई त ठह पर उहो हिकिड़ो पधरो अरीड़ नांग हो। वरी हुन पंहिंजो हथ बगल मां ॿाहिरि कढियो त उहो सभिनी ॾिसण वारनि आॾो चमकी रहियो हो। قال للملأ حوله إن هذا لساحر عليم يريد أن يخرجكم من أرضكم بسحره فماذا تأمرون फिरौन पंहिंजनि चौधारी वेठल सरदारनि खे चयो इहो शख़्स बेशक वॾो माहिर जादूगर आहे, चाहे थो त पंहिंजे जादूअ जे ज़ोर ते तव्हांखे तव्हांजे मुल्क मां कढी छॾे। हाणे ॿुधायो छा था फ़ैसिलो करियो? قالوا أرجه وأخاه وابعث في المدائن حاشرين يأتوك بكل سحار عليم उन्हनि चयो हिनखे ऐं संदसि भाउ खे थिथराए ऐं शहरनि में पढ़े वारा मुंझ त हर हिकु ॾाहे सेबते जादूगर खे आणे हाज़िर कनि। فجمع السحرة لميقات يوم معلوم
وقيل للناس هل أنتم مجتمعون لعلنا نتبع السحرة إن كانوا هم الغالبين सो मुक़रर कयल ॾींहं जे पूरे वक़्त ते सभई जादूगर गॾु कया विया ऐं माण्हुनि खे चयो वियो त हलंदव न मेड़े में त मन असां बि जादूगरनि जे दीन जे कढ लॻी पऊं जेकॾहिं हू सोभारा थिया فلما جاء السحرة قالوا لفرعون أئن لنا لأجرا إن كنا نحن الغالبين जॾहिं जादूगर मैदान में अची विया त उन्हनि फ़िरौन खे चयो असांखे इनाम त मिलंदो न जेकॾहिं सोभ असांजी थी قال نعم وإنكم إذا لمن المقربين हुन चयो हाओ ऐं पोइ त तव्हां मुंहिंजनि वेझड़नि में शामिल थी वेंदव قال لهم موسى ألقوا ما أنتم ملقون मूसा चयनि उछलायो जेकी उछलाइणो अथव فألقوا حبالهم وعصيهم وقالوا بعزة فرعون إنا لنحن الغالبون उन्हनि हिकदम पंहिंजूं नोड़ियूं ऐं लठियूं उछलायूं ऐं चवण लॻा फ़िरौन जी इज़त जो कसम असां ई सोभारा थींदासूं فألقى موسى عصاه فإذا هي تلقف ما يأفكون فألقي السحرة ساجدين قالوا آمنا برب العالمين رب موسى وهارون पोइ वरी मूसा जो पंहिंजी लठ उछलाई त उमालक उहा उन्हनि जे ठॻीअ जे ठाहनि खे गिड़काईंदी वई उन ते समूरा जादूगर पंहिंजो पाण सिजदे में किरी पिया ऐं चयाऊं त मञोसीं रब्बुल आलमीन खे मूसा ऐं हारून जे रब खे قال آمنتم له قبل أن آذن لكم إنه لكبيركم الذي علمكم السحر فلسوف تعلمون لأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ولأصلبنكم أجمعين फ़िरौन चयनि तव्हां मूसा जी ॻाल्हि मञी विया उन खां अॻे ई जो मां का इजाज़त ॾियांव पक ई पक ही तव्हांजो वॾो आहे जंहिं तव्हां खे जादू सेखारियो आहे चङो इझो पवेव थी ख़बर मां तव्हां सभिनी जा हथ ऐं पेर उबतड़ पासनि खां वढाईंदुसि ऐं फाहे चाढ़ाईंदुसि قالوا لا ضير إنا إلى ربنا منقلبون إنا نطمع أن يغفر لنا ربنا خطايانا أن كنا أول المؤمنين उन्हनि वराणी ॾिनी परवाह नाहे असां त पंहिंजे रब वटि वञी पहुचंदासूं ऐं असांखे उमेद आहे त असांजो रब असांजा गुनाह माफ़ करे छॾींदो छो जो सभिनी खां अव्वल त असां ईमान आंदो आहे وأوحينا إلى موسى أن أسر بعبادي إنكم متبعون असां मूसा खे वही कयो त रातो वाह मुंहिंजनि ॿारनि खे वठी हलियो वञ तव्हांजे कढ ज़रूर पवंदा فأرسل فرعون في المدائن حاشرين إن هؤلاء لشرذمة قليلون وإنهم لنا لغائظون وإنا لجميع حاذرون पोइ फ़िरौन लश्कर गॾु करण लाइ शहरनि ॾांहुं माण्हू गॾु कंदड़ मोकिलिया ऐं चवाए मोकिलियाई त इहे के थोरा माण्हू आहिनि ऐं उन्हनि असांखे ॾाढो कावड़ायो आहे ऐं असां त हिकु अहिड़ी जमात आहियूं जिन खे हर वक़्तु सुजाॻ रहणो आहे فأخرجناهم من جنات وعيون
وكنوز ومقام كريم كذلك وأورثناها بني إسرائيل अहिड़ी रीत असां खेनि संदुन बावन ऐं चश्मन ऐं खज़ानन ऐं संदुन आलीशान जाइन मां ॿाहिरि कढी आयासूं। इहो तो थियो उन्हनि सां ऐं बनी इसराइल खे वरी असां उन्हनि सभिनी शयुनि जो वारिस बणायोसूं। فأتبعوهم مشرقين सुबुह थींदे ई उहे माण्हू संदुन पुठियां पिया। فلما تراءى الجمعان قال أصحاب موسى إنا لمدركون قال كلا إن معي ربي سيهدين जॾहिं ॿिन्ही टोलनि हिक ॿिए खे ॾिठो त मूसा जे साथियुनि वठी दांह कई त असां त सोघा थी वियासूं। मूसा चयनि असली न, मूसा मुंहिंजो रब आहे, हू ज़रूर मूंखे का वाट ॾसींदो। فأوحينا إلى موسى أن اضرب بعصاك البحر فانفلق فكان كل فرق كالطود العظيم असां मूसा खे वहीअ वसीले हुकुम ॾिनो त हाणे पंहिंजी लठ समुंड ते, पोइ हिकदमि समुंड फाची पियो ऐं हर हिकु भिक हिक वॾे जबल वांगुरु हुई। وأزلفنا ثم الآخرين ऐं असां ॿिए टोले खे बि आणे उन जाइ जे ओॾो कयोसीं। وأنجينا موسى ومن معه أجمعين ثم أغرقنا الآخرين ऐं मूसा ऐं उन्हनि सभिनी खे जेके साणस गॾु हुआ असां बचाए वरितो ऐं ॿियनि खे ग़र्क़ करे छॾियोसीं। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم उन में हिकिड़ी निशानी आहे पर उन्हनि माण्हुनि मां अक्सर मञण वारा नाहिनि ऐं हक़ीक़त इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त आहे ऐं रहम कंदड़। واتل عليهم نبأ إبراهيم إذ قال لأبيه وقومه ما تعبدون ऐं उन्हनि खे इब्राहिम जो किस्सो ॿुधाए जॾहिं जो हुन पंहिंजे पीउ ऐं क़ौम खां पुछियो हो त इहे छा आहिनि जिन खे तव्हां पूॼो था। قالوا نعبد أصناما فنظل لها عاكفين उन्हनि वराणी ॾिनी कुझु बुत आहिनि जिन जी था पूॼा कयूं ऐं उन्हनि जी सेवा में लॻल रहंदा आहियूं। قال هل يسمعونكم إذ تدعون أو ينفعونكم أو يضرون हुन पुछियुनि भला तव्हांजी ॿुधनि था जॾहिं तव्हां खेनि पुकारियो था या तव्हां खे को नफ़ो या नुक़सान पहुचाइनि था। قالوا بل وجدنا آباءنا كذلك يفعلون उन्हनि जवाब ॾिनो न, असल में असां पंहिंजनि अबनि ॾाॾनि खे ईअं कंदे ॾिठो आहे। قال أفرأيتم ما كنتم تعبدون أنتم وآباؤكم الأقدمون तंहिंते इब्राहिम चयनि कॾहिं तव्हां अखियूं खोले उन्हनि शयुनि खे ॾिठो बि आहे जिन जी बंदगी तव्हां ऐं तव्हांजा अॻिथी गुज़िरियल अबा ॾाॾा कंदा आया आहिनि। فإنهم عدو لي إلا رب العالمين الذي خلقني فهو يهدين والذي هو يطعمني ويسقين وإذا مرضت فهو يشفين والذي يميتني ثم يحيين والذي أطمع أن يغفر لي خطيئتي يوم الدين मुंहिंजा त इहे सभई दुश्मन आहिनि सिवाइ हिकिड़े रब्बुल आलमीन जे जंहिं मूंखे पैदा कयो आहे ऐं पोइ उहो ई मुंहिंजी रहनुमाई थो करे ऐं उहो ई मूंखे खाराए पीआरे थो ऐं वरी जॾहिं बीमार थी पवां थो त उहो ई थो मूंखे शिफ़ा ॾे
जेको मूंखे मारींदो ऐं वरी ॼारींदो ऐं जंहिं में मूंखे उमेद आहे त हिसाब किताब जे ॾींहुं मुंहिंजूं ख़ताऊं माफ़ कंदो। رب هب لي حكما وألحقني بالصالحين واجعل لي لسان صدق في الآخرين واجعلني من ورثة جنة النعيم واغفر لأبي إنه كان من الضالين ولا تخزني يوم يبعثون يوم لا ينفع مال ولا بنون إلا من أتى الله بقلب سليم। उनखां पोइ इब्राहिम दुआ घुरी त मुंहिंजा रब मूंखे फ़ैसिले करण जी क़ाबिलियत अता कर ऐं मूंखे स्वालिहनि सां मिलाइजे ऐं बाद में अचण वारनि में मूंखे सचो नालो नामूस अता कजांइ ऐं मूंखे जन्नत जे वारिसनि में शामिल कजांइ ऐं मुंहिंजे पीउ खे बि माफ़ कजांइ, बेशक उहो त गुमराहनि मंझां आहे ऐं मूंखे उन्हीअ ॾींहुं ख्वार न कजांइ जॾहिं सभु माण्हू वरी जियारा करे उथारिया वेंदा, जंहिं ॾींहुं न की माल को नफ़ो ॾींदो ऐं न वरी औलाद। बाक़ी उन जी ॻाल्हि ॿी आहे जेको सही सालिम दिल आणे अल्लाह वठा थी। وأزلفت الجنة للمتقين وبرزت الجحيم للغاوين وقيل لهم أين ما كنتم تعبدون من دون الله هل ينصرونكم أو ينتصرون। उन्हीं ॾींहुं जन्नत परहेज़गारनि जे वेझो कई वेंदी ऐं दोज़ख भटकियल माण्हुनि जे साम्हूं खोले निर्वाह कयो वेंदो ऐं खां पुछियो वेंदो त हाणे किथे आहिनि उहे जिन जी तव्हां अल्लाह खे छॾे पूॼा कंदा हुयो, छा उहे तव्हां जी का मदद कनि पिया या भला पंहिंजो ई को बचा करे सघनि था। فكبكبوا فيها هم والغاوون وجنود إبليس أجمعون। पोइ उहे माबूद ऐं उहे भटकियल माण्हू ऐं इब्लीस जा लश्कर सभई मंझि हिक ॿिए जे मथां ऊंधा उछलाया वेंदा। قالوا وهم فيها يختصمون تالله إن كنا لفي ضلال مبين إذ نسويكم برب العالمين وما أضلنا إلا المجرمون فما لنا من شافعين ولا صديق حميم فلو أن لنا كرة فنكون من المؤمنين। उते उहे सभु पाण में झेड़ो मचाईंदा ऐं उहे भटकियल माण्हू पंहिंजनि माबूदनि खे चवंदा त अल्लाह जो कसम असां त पधरीअ गुमराहीअ में पियल हुआसूं जंहिं वक़्तु तव्हांखे पे रब्बुल आलमीन जो मट बणायोसूं ऐं असांखे उन्हनि माण्हुनि गुमराह कयो हो जेके ॾोहारी हुआ। हाणे न असांजो को सिफारिश कंदड़ आहे ऐं न वरी को सचो दोस्त। असांखे हिकु भेरो वरी मोटी वञण जो मौक़ो मिले त मोमिन बणिजी वञी। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم। बेशक उनमें हिकु वॾी निशानी आहे पर उन्हनि मां घणा माण्हू ईमान आणण वारा नाहिनि ऐं सची ॻाल्हि इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त आहे ऐं रहीम बि। كذبت قوم نوح المرسلين नूह जी क़ौम रसूलनि खे कूड़ो सॼो। إذ قال لهم أخوهم نوح ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون
وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين فاتقوا الله وأطيعون याद करियो जॾहिं संदुसि भाउ नूह खे चयो हो त छा ॾिजो नथा मां तव्हां लाइ हिकु अमानत वारो रसूल आहियां तंहिं करे तव्हां अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी फर्मा बरदारी करियो मां तव्हां खां उन कम लाइ उजूरो नथो घुरां मुंहिंजो अजुर त जहाननि जे पालणहार ते आहे तंहिं करे अल्लाह खां ॾिजो ऐं बिना खे हटकजे मुंहिंजी इताअत करियो قالوا أنؤمن لك واتبعك الأرذلون उन्हनि जवाब ॾिनो छा असां तोखे मञूं हालांकि तुंहिंजी पैरवी त नीच में नीच माण्हुनि कई आहे قال وما علمي بما كانوا يعملون إن حسابهم إلا على ربي لو تشعرون नूह जवाब ॾिनुनि मूंखे कहिड़ी ख़बर त संदुनि अमल कहिड़ा आहिनि उन्हनि जो हिसाब त मुंहिंजे रब जे दिले आहे जेकर त तव्हां का सम्झ धारियो وما أنا بطارد المؤمنين إن أنا إلا نذير مبين मुंहिंजो त इहो कमु नाहे त जेके ईमान आणीन तिन खे तड़े कढां मां त फ़क़ति खोले खोले चिता ॾियण वारो आहियां قالوا لئن لم تنته يا نوح لتكونن من المرجومين उन्हनि चयो ऐ नूह जेकॾहिं तूं न ॿुड़ी त तूं फिटकार कयल माण्हुनि में शामिल थी वेंदे قال رب إن قومي كذبون فافتح بيني وبينهم فتحا ونجني ومن معي من المؤمنين नूह दुआ घुरी ऐ मुंहिंजा रब मुंहिंजी क़ौम मूंखे कूड़ो सॼो आहे हाणे तूं मुंहिंजे उन्हनि जे विच में हिकु मनो फ़ैसिलो करे छॾ ऐं मुंहिंजे ऐं जेके मोमिन मूं साण आहिनि उन्हनि जी जिंद छॾाए فأنجيناه ومن معه في الفلك المشحون ثم أغرقنا بعد الباقين लेट सां उनखे ऐं संदुसि साथियुनि खे हिकु भरियल ॿेड़ीअ में बचाए वरितो ऐं खांसि पोइ बाक़ी बचड़नि खे गर्क करे छॾियोसीं إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم बेशक उन में हिकिड़ी निशानी आहे पर उन्हनि मां घणा माण्हू मञण वारा न आहिनि ऐं हक़ीक़त इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त आहे ऐं बाछारो كذبت عاد المرسلين आद जी क़ौम रसूलनि खे कूड़ो सॾियो إذ قال لهم أخوهم هود ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون याद कर जॾहिं संदुसि भाउ हूद खेनि चयो हो छा तव्हां ॾिजो नथा मां तव्हां लाइ वेसा जोगो रसूल आहियां तंहिं करे तव्हां अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजे चवण ते हलो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين मां इन कम लाइ तव्हां खां को उजूरो नथो घुरां मुंहिंजो अजुर त रब्बुल आलमीन ते आहे أتبنون بكل ريع آية تعبثون وتتخذون مصانع لعلكم تخلدون भला इहो छा आहे जो हर मथां हंध ते अजायो को यादगार अॾे विझो था ऐं वॾा वॾा महलात था ठाहियो ॼण त तव्हांखे सदाईं रहणो आहे وإذا بطشتم بطشتم جبارين فاتقوا الله وأطيعون ऐं जॾहिं कंहिं ते हथ था विझो त ॾाढा बणिजी था विझो सो तव्हां अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी इताअत करियो واتقوا الذي أمدكم بما تعلمون أمدكم بأنعام وبنين
وجنات وعيون إني أخاف عليكم عذاب يوم عظيم ॾिजो उन खां जंहिं तव्हांखे इहो सभु कुझु ॾिनो आहे जेके तव्हां पाण ॼाणो था तव्हांखे चौपायो माल ॾिनाई ऐं औलाद ॾिनाई बाग़ ॾिनाई ऐं चश्मा ॾिनाई मूंखे त तव्हांजे बारे में हिकिड़े वॾे ॾींहं जे अज़ाब जो डपु आहे قالوا سواء علينا أوعظت أم لم تكن من الواعظين إن هذا إلا خلق الأولين وما نحن بمعذبين فكذبوه فأهلكناهم إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم उन्हनि जवाब ॾिनो तूं नसीहत कर या न कर असां लाइ मिड़ई बराबर आहे इहे ॻाल्हियूं त असल खां वठी ईअं ई पे हलंदियूं आयूं आहिनि ऐं असां त कॾहिं बि अज़ाब में पवण वारा नाहियूं नेठ उन्हनि खेसि कूड़ो सॼो त असां खेनि तबाह करे छॾियो बेशक उन्हीअ में हिकिड़ी निशानी आहे पर उन्हनि मां घणा माण्हू मञण वारा नाहिनि ऐं हक़ीक़त इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त आहे ऐं बाझारो كذبت ثمود المرسلين समूद रसूलनि खे कूड़ो सॼो إذ قال لهم أخوهم صالح ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون याद कर जॾहिं संदुसि भाउ स्वालिह खे चयो छा ॾिजो नथा मां तव्हां लाइ हिकु भरवसे जोॻो रसूल आहियां पोइ तव्हां अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजे चवण ते हलो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين मां इन्हीअ कम ते तव्हां खां को बि उजूरो नथो घुरां मुंहिंजो अजुर त रब्बुल आलमीन ते आहे أتتركون فيما هاهنا آمنين في جنات وعيون وزروع ونخل طلعها هضيم छा तव्हां उन्हनि सभिनी शयुनि मंझि जेके हिते आहिनि बसि ईअं ई सलामतीअ सां रहण ॾिना वेंदव उन्हनि बाग़नि ऐं चश्मनि में ऐं उन्हनि बनियुनि ऐं खजियुनि में जिन जा छुगा रस सां भरियल आहिनि وتنحتون من الجبال بيوتا فارهين فاتقوا الله وأطيعون तव्हां जबल टुके आकड़ में भरिजी उन्हनि में जायूं ठाहियो था अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी फर्मा बरदारी करियो ولا تطيعوا أمر المسرفين الذين يفسدون في الأرض ولا يصلحون उन्हनि लीका लताड़ण वारनि माण्हुनि जी ॻाल्हि ते बिना न हलो जेके ज़मीन में ख़राबियूं पैदा कनि था ऐं सुधारो असली नथा आणी قالوا إنما أنت من المسحرين ما أنت إلا بشر مثلنا فأت بآية إن كنت من الصادقين उन्हनि मोटाए चयसि तूं त रुगो को जादू कयल माण्हू आहीं असां जहिड़े ई हिकु बशर खां सवाइ ॿियो छा आहीं आण का निशानी जेकॾहिं तूं सचो आहीं قال هذه ناقة لها شرب ولكم شرب يوم معلوم ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب يوم عظيم सवाले चइनि हीअ अथव ॾाची हिकिड़ो ॾींहुं उन जे पाणी पीअण लाइ आहे ऐं हिकिड़ो तव्हां सभिनी जे पाणी वठण लाइ उन सां का बि हथ चुरांद न कजो न त हिकु वॾे ॾींहं वारो अज़ाब अची तव्हांखे काबू कंदो فعقروها فأصبحوا نادمين
فأخذهم العذاب إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم मगर उन्हनि संदसि खुचियूं कपे छॾियूं ऐं पोइ ॾाढो पछताइण लॻा पोइ अज़ाब अची खेनि पकड़ियो बेशक उन में हिकु निशानी आहे पर उन्हनि मां घणा मञण वारा न आहिनि ऐं हक़ीक़त इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त आहे ऐं रहीम كذبت قوم لوط المرسلين लूत जी क़ौम रसूलनि खे कूड़ो सॾियो إذ قال لهم أخوهم لوط ألا تتقون إني لكم رسول أمين याद करियो जॾहिं संदसि भाउ लूत खेनि चयो हो छा तव्हां ॾिजो नथा मां बि तव्हां लाइ हिकु अमानत वारो रसूल आहियां فاتقوا الله وأطيعون सो तव्हां अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी फर्मा बरदारी करियो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين मां उन लाइ तव्हां खां को बि उजूरो नथो घुरां मुंहिंजो अजुर त जहाननि जे पालणहार ते आहे أتأتون الذكران من العالمين وتذرون ما خلق لكم ربكم من أزواجكم بل أنتم قوم عادون छा तव्हां दुनिया जी मखलूक मां मर्दनि वटि था वञो ऐं तव्हांजे ज़ालुनि में तव्हांजे रब तव्हां लाइ जो कुझु पैदा कयो आहे उनखे छॾे था ॾियो असल ॻाल्हि हीअ आहे त तव्हां माण्हू लीकाई लंघे विया आहियो قالوا لئن لم تنته يا لوط لتكونن من المخرجين उन्हनि चयो ऐ लूत जे तूं इन्हनि ॻाल्हियुनि खां पासो न कयो त तोखे बि असांजे आबादियुनि मां तड़े कढियल माण्हुनि में शामिल थियणो पवंदो قال إني لعملكم من القالين رب نجني وأهلي مما يعملون उन चयनि मां त तव्हांजे कुधनि करतूतनि ते सख़्त पुछा करण वारनि मां आहियां ऐं मुंहिंजा रब तूं मूंखे ऐं मुंहिंजी आगह खे उन्हनि जे कुधनि कमनि खां छुटकारो ॾे فنجيناه وأهله أجمعين إلا عجوزا في الغابرين ثم دمرنا الآخرين وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم पोइ असां खेसि ऐं संदसि सारे कुटुंब खे बचाए वरितो सवाइ हिकु बांभ यानी पोढ़ीअ जे जेका पोइ ते रहिजी वञण वारनि मां हुई पोइ रहियल सभिनी माण्हुनि खे तबाह करे छॾियोसूं ऐं मथिनि हिकिड़ी बरसात वसाईसूं ॾाढी बुछड़ी हुई उहा बरसात जेका उन्हनि डिॼारियल माण्हुनि मथां नाज़िल थी बिलाशक उन में हिकु निशानी आहे मगर उन्हनि मां घणा मञण वारा नाहिनि ऐं हक़ीक़त में तुंहिंजो रब ज़बरदस्त आहे ऐं रहम करण वारो كذب أصحاب الأيكة المرسلين आयका वारनि रसूलनि खे कूड़ो सॾियो إذ قال لهم شعيب ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون याद कर जॾहिं शुएब खेनि चयो हो त छा तव्हां ॾिजो नथा मां तव्हां लाइ हिकु एतबार जोॻो रसूल आहियां तंहिं करे तव्हां अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी इताअत करियो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين
मां उन लाइ तव्हां खां को बि उजूरो नथो घुरां, मुंहिंजो अजु त रब्बुल आलमीन ते आहे। أوفوا الكيل ولا تكونوا من المخسرين وزنوا بالقسطاس المستقيم ولا تبخسوا الناس أشياءهم ولا تعثوا في الأرض مفسدين واتقوا الذي خلقكم والجبلة الأولين मान पूरी तरह भरे ॾियो ऐं कंहिंखे कष्ट न लायो, सही ताराज़ी सां तोरियो ऐं माण्हुनि खे संदुनि शयूं घटि न ॾियो, ज़मीन में फसाद न फैलाईंदा वठो ऐं उन हस्तीअ खां ॾिजो जंहिं तव्हां खे ऐं अॻियनि नस्लनि खे पैदा कयो आहे। من المسحرين وما أنت إلا بشر مثلنا وإن نظنك لمن الكاذبين فأسقط علينا كسفا من السماء إن كنت من الصادقين उन्हनि चयो, तूं त रुगो को जादू कयल शख़्स आहीं ऐं आहीं बि त रुगो असां जहिड़ो ई बशर ऐं असां त तोखे सफ़ा कूड़ो था सम्झूं। भला जेकॾहिं तूं सचो आहीं त असां ते आसमान जो को टुकड़ो किराए ॾेखार। قال ربي أعلم بما تعملون فكذبوه فأخذهم عذاب يوم الظلة إنه كان عذاب يوم عظيم। शुएब चैन, मुंहिंजो रब ॼाणे थो जेकी जो तव्हां कयो था पिया। उन्हनि खे कूड़ो सॼो नेठि सचीअ वारे ॾींहं जे अज़ाब अची खेनि सोघो झलियो ऐं उहो ॾाढो ख़ौफ़नाक ॾींहं वारो अज़ाब हो। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم। बिलाशक उन्हीअ में हिकिड़ी निशानी आहे, मगर उन्हनि मां घणा माण्हू मञण वारा न आहिनि ऐं हक़ीक़त ही आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त आहे ऐं बाझ कंदड़ बि। وإنه لتنزيل رب العالمين نزل به الروح الأمين على قلبك لتكون من المنذرين بلسان عربي مبين وإنه لفي زبر الأولين। ऐं ही रब्बुल आलमीन जी नाज़िल कयल शइ आहे, जंहिंखे साण खणी जिब्राइल अमीन अची तुंहिंजी दिल ते लथो आहे, तां त तूं उन्हनि माण्हुनि में शामिल थिए जेके अल्लाह पारां ख़ल्क़ खे ख़बरदार करण वारा आहिनि, सफ़ा चिटीअ अरबीअ ज़बान में, ऐं इहो त आगातन माण्हुनि वारनि किताबनि में बि मौजूद आहे। أولم يكن لهم آية أن يعلمه علماء بني إسرائيل। छा उन्हनि मके वारनि लाइ इहा का निशानी नाहे जो उनखे बनी इसराइल जा आलिम ॼाणनि था। ولو نزلناه على بعض الأعجمين فقرأه عليهم ما كانوا به مؤمنين। पर उन्हनि जी होड़ जी त इहा हालत आहे, जेकॾहिं असां उनखे कंहिं अजमीअ ते बि खणी लाहियूं हा ऐं उहो फसी अरबी कलाम को खेनि पढ़ी ॿुधाए हा तब न मञीनि हा। كذلك سلكناه في قلوب المجرمين لا يؤمنون به حتى يروا العذاب الأليم فيأتيهم بغتة وهم لا يشعرون فيقولوا هل نحن منظرون। अहिड़ी तरह असां हिन ज़िक्र खे ॾोहारियुनि जी दिलनि में दाख़िल कयो आहे, सो हू उन ते ईमान न आणींदा जेसि ताईं दर्दनाक अज़ाब अखियुनि सां न ॾिसनि। पोइ जॾहिं उहो ओचितो ई अची उन्हनि ते पवंदो आहे जो खेनि का सुधी न हूंदी आहे, त
त पोइ चवंदा आहिनि त छा असांखे हाणे का मोहलत मिली सघे थी। أفبعذابنا يستعجلون أفرأيت إن متعناهم سنين ثم جاءهم ما كانوا يوعدون ما أغنى عنهم ما كانوا يمتعون छा इहे माण्हू असांजे अज़ाब लाइ था जल्दी मचाइनि? तो को इन ॻाल्हि ते गौर कयो आहे त जेकॾहिं असां खेनि सालनि जा साल ऐश करण जी मोहलत बि ॾेई छॾियूं पोइ उहा ई शइ पेश अचेनि जंहिंखां खेनि डिॼारियो थो वञे त उहो ज़िंदगी गुज़ारण जो सामान जेको खेनि मिलियल आहे सो संदुन कहिड़े कमु ईंदो। وما أهلكنا من قرية إلا لها منذرون ذكرى وما كنا ظالمين। ॾिसो असां कॾहिं बि कंहिं ॻोठ खे सिवाइ उन जे हलाक न कयो जो उन लाइ डिॼारण वारा नसीहत करण लाइ मौजूद हुआ ऐं असां को ज़ालिम न हुआसीं। وما تنزلت به الشياطين وما ينبغي لهم وما يستطيعون إنهم عن السمع لمعزولون। इन खोले बयान कंदड़ किताब खे शैतान खणी कोन लथा आहिनि न कि इहो कमु खेनि सुञे थो ऐं न वरी हू ईअं करे ई सघनि था। हू त उन जे ॿुधण खां बि परे रखिया विया आहिनि। فلا تدع مع الله إلها آخر فتكون من المعذبين وأنذر عشيرتك الأقربين واخفض جناحك لمن اتبعك من المؤمنين فإن عصوك فقل إني بريء مما تعملون। तंहिं करे ऐं नबी अल्लाह सां गॾु कंहिं बि ॿिए माबूद खे न छॾ न त तूं बि सज़ा भोगण वारनि मां थी पवंदे। पंहिंजे वेझे में वेझनि अज़ीज़नि क़रीबनि खे ॾिजा ऐं ईमान आण वारनि मां जेके माण्हू तुंहिंजी पैरवी इख़्तियार कनि त उन्हनि सां निवड़त सां पेश अच। पर जेकॾहिं तुंहिंजी बेफ़रमानी कनि त चई ॾीन त जेकी तव्हां करियो था मां उन जो ज़िम्मेवार न आहियां। وتوكل على العزيز الرحيم الذي يراك حين تقوم وتقلبك في الساجدين إنه هو السميع العليم। ऐं उन ज़बरदस्त ऐं बाझारे ते धार जेको तोखे उन वक़्त पियो ॾिसंदो आहे जॾहिं तूं उथंदो आहीं ऐं सजदो कंदड़ जे विच में तुंहिंजी चुरपुर खे पियो ॾिसंदो आहे। हू त सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। هل أنبئكم على من تنزل الشياطين تنزل على كل أفاك أثيم يلقون السمع وأكثرهم كاذبون। इंसानों मां तव्हांखे ॿुधायां त शैतान कंहिं ते लहंदा आहिनि। उहे हर कूड़ ठाहींदड़ बदकार ते लहंदा आहिनि। ॿुधल सुधल ॻाल्हियूं कननि में विझंदा आहिनि ऐं उन्हनि मां घणा कूड़ा हूंदा आहिनि। والشعراء يتبعهم الغاوون ألم تر أنهم في كل واد يهيمون وأنهم يقولون ما لا يفعلون إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وذكروا الله كثيرا وانتصروا من بعد ما ظلموا وسيعلم الذين ظلموا أي منقلب ينقلبون। बाक़ी शाइरनि जी कढ त भॼकल माण्हू ई लॻंदा आहिनि। ॾिठो न अथई छा त उहे सभु कंहिं मैदान में पिया भॼकंदा वतंदा आहिनि ऐं उहे ॻाल्हियूं चवंदा आहिनि जेके पाण न कंदा आहिनि। बाक़ी उन्हनि जी ॻाल्हि ॿी आहे जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कयाऊं
ऐं अल्लाह खे तमामु घणो यादि कयां ऐं जॾहिं मथिन ज़ुल्म थियो त फ़क़ति बदिलो वरिताऊं ऐं ज़ुल्म कंदड़नि खे सिघो ई मालूम थी वेंदो त उहे कहिड़ीअ पछाड़ीअ तां पिया वरनि।